बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नाज़रीन किराम अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू। वालेकुम अस्सलाम व नाज़रीन रहमतुल्लाहि व किराम, आपका बरकातहू। नवाब साबिर और आप देख रहे हैं कायम टीवी। और हमारे मेहमान हुज्जतुल इस्लाम मौलाना मोहम्मद गजी मेहदी साहब जो आज हमारे साथ दरीचे रहमत में 29वें एपिसोड में आपकी खिदमत में हाजिर हैं। नाज़रीन किराम, हमारा ये एपिसोड आपको मालूम है मौला मुत्तक़ियान अली इब्न अबी तालिब की जो अहम वसीयतें हैं इमाम हसन अलैहिस्सलाम के लिए, वो 10 वसीयतें गालिबन हुज्जतुल इस्लाम मौलाना मोहम्मद गजी मेहदी ने एपिसोड 28 और एपिसोड 27 में आप देखेंगे तो वो वसीयतें आपको मिल जाएंगी। आज का ये हमारा 29वां एपिसोड है और इंशाअल्लाह आज फिर हम मौला मुत्तक़ियान अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम की वसीयतों से अपनी इस गुफ्तगू का आगाज करेंगे। चलते हैं हुज्जतुल इस्लाम मौलाना मोहम्मद गजी मेहदी की खिदमत में। आगा सलाम अर्ज करता हूँ आपकी खिदमत में। वालेकुम अस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातहू। मैं आपसे एक और गुजारिश करूंगा अगर कि हम इंशाअल्लाह अज़ीज इस 29वें एपिसोड में आज मौला मुत्तक़ियान अली इब्न अबी तालिब की वसीयतों के साथ साथ एक सवाल भी आपकी खिदमत में पेश करेंगे जो हम आपसे आखिर में उस सवाल को रखेंगे और इंशाअल्लाह अज़ीज आप उसका जवाब नाज़रीन को देंगे इंशाअल्लाह। तो अगर हम शुरू करते हैं अपनी अहम गुफ्तगू जो हमारी वसीयतें इमाम अली की जो वसीयतें हैं अपने बड़े बेटे इमाम हसन के लिए। और जैसा कि आपने अपनी गुफ्तगू में ये कहा कि वो इमाम हसन अलैहिस्सलाम के लिए नहीं बल्कि तमाम आलम इस्लाम के लिए हैं। तमाम आलम इस्लाम के लिए बेशक। मैंने भी किसी एपिसोड में ये अर्ज किया था कि रहबर इनकलाब खामनेई साहब ने जो इमाम अली अलैहिस्सलाम की वसीयत के बारे में बयान किया था तो उसमें एक आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की एक हदीस पेश की थी कि इंसान को एक अच्छा इमाम अगर मिले और उस इमाम की बैत कर ले तो ये जो परेशानियां हैं वो परेशानियां नहीं आएंगी। उम्मत मुस्लिमा मौला मुत्तक़ियान अली इब्न अबी तालिब के बैत करती और उनके बताए हुए रास्ते पर चलती तो गालिबन आज जो ये परेशानियां हमारे सामने आ रही है ये परेशानियां हमारे सामने नहीं। बेशक बेशक। बिस्मिल्लाह इस गुफ्तगू का आगाज करें। दुरूद पढ़ते हैं। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। व बिही नस्तईन व हुवा खैरुन नासिर व मुईन। क़ाल अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलातु वस्सलाम li इब्निही अल हसन अलैहिस्सलातु वस्सलाम व बस्सिरहु फजाइअद दुनिया। इमाम की 11वीं जो वसीयत है वो ये कि दुनिया के हवादिसात से आगाह रखना। किसको? अपने दिल। जाहिर है कि इंसान के अंदर बसीरत, सियासी बसीरत का होना बहुत जरूरी है। अगर वो सियासी बसीरत नहीं रखता है तो वो मुआशरे में बहुत ज्यादा परेशानियों का शिकार रहेगा। लेकिन अगर वो सियासी बसीरतें रखता है तो वो क्या है, लोगों के हुकूक भी दिलवा सकता है और अपना हक भी क्या है हासिल करने की सलाहियत और ताकत रखता है और वो पैदा कर लेता है। तो इमाम ने कहा कि ज़माने के हादिसात से अपने दिल को आगाह रखना। तुम्हारा दिल चौकन्ना होना चाहिए, होशियार होना चाहिए, हमेशा तुम्हें चारों तरफ से होशियार होना चाहिए। अब इसी को थोड़ा सा वजाहत करके मरहले को मौला मुत्तक़ियान ने आगे बढ़ाया। कहते हैं वहज़िरहु सौलतद दहर व फुहशा तक़ल्लुबिल लयाली वल अय्याम व इअरद अलैहि अख़बार अल मादीन या व उरिद अलैहि अख़बार अल मादीन व ज़क्किरहु बिमा असाब मन कान क़ल्बका मिनल अव्वलीन। कह रहे हैं कि इमाम ने कहा कि जमाने के हमले और लैलो नहार के तसर्रुफात से होशियार रखना अपने दिल को। इस पर गुज़िश्ता लोगों के अखबार को पेश करते रहना, पहले वालों पर पढ़ने वाले मसाइब को याद दिलाते रहना। गौर करें, 12वीं वसीयत जमाने के हमले से होशियार रखने की ताकीद। हमला
کرنے والے سہولت کی لفظ استعمال ہے جو ہم نے ابن ہاشم حضرت ابن ہاشم بحرانی اور کیا کہتے ہیں کہ دو شرح دیکھی تو اس میں سہولت کی لفظ سے جو اشارہ کہتے ہیں کہ مولا نے سہولت کی لفظ سے جو اشارہ کیا ہے وہ ممکن ہے اس بات کی طرف اشارہ ہو کہ اپنے آپ کو اپنے دل کو حیوان کے حملے سے بچانا یا مثلا شیطان کے حملے سے بچانا درندوں کے حملے سے اپنے آپ کو بچانا یا ممکن ہے اس بات کی طرف اشارہ ہو کہ ظالم و جابر بادشاہ ظالم و جابر افراد سے اپنے آپ کو محفوظ رکھنا۔ ظاہر ہے کہ جس جگہ زندگی گزار رہے ہو وہاں رہنے کے لیے انسان کو ہوشیار رہنا ضروری ہے، سیاسی بصیرت کا آنا بہت ضروری ہے، اسے دیکھنا ہوگا کہ اس کی زندگی میں کیا کیا پریشانیاں آ رہی ہیں، اسے دیکھنا ہوگا، اسے چوکنا رہنا ہوگا، اسے ہوشیار رہنا ہوگا۔ اگر وہ ہوشیار نہیں ہے تو وہ مات کھا جائے گا، شکست کھا جائے گا، اور اگر اس کے اندر ہوشیاری پائی جاتی ہے تو درندے کا حملہ بھی وہ روک سکتا ہے اور ظالم و جابر بادشاہ کا حملہ بھی کیا ہے روک سکتا ہے۔ تو امام نے آواز دی کہ اپنے دل کو آگاہ رکھنا زمانے کے حادثات سے، وہ کبھی بھی کیا ہے تمہارے اوپر حملہ ور ہو سکتے ہیں۔ پھر کہتے ہیں کہ کسی بھی مرحلے پر تمہاری طرف کیا ہے حملہ آور ہو سکتے ہیں، لہذا تم اپنے آپ کو آمادہ رکھنا اور ہوشیار رہنا اور چوکس ہمیشہ چوکس رہ کر زندگی گزارنا۔ یہ 12ویں وصیت کا جو فقرہ تھا وہ یہ 13ویں وصیت میں کہا گیا کہ دنوں رات کے جو حملے ہیں، تصرفات، وہی حوادثات زمانہ، 14ویں 13ویں وصیت امام نے کہا گزشتگان کی زندگی کو اسی دل پر، اس دل کو یاد کرو، بتاؤ، تاکہ اسے بھی پتا ہو کہ انہوں نے کیا کیا، اس کا کیا نتیجہ ہوا، تاکہ وہ اس سے عبرت حاصل کرے۔ قرآن میں کہا گیا ہے اولم یسیروا فی الارض فینظروا، کیا تم زمین میں سیر نہیں کرتے تاکہ دیکھتے؟ کیا تم زمین میں سیر و تفریح کے لیے نہیں جاتے ہو؟ تم دیکھتے کہ گزشتہ لوگوں کی کیا تھے اور کیا ہو گئے، جیسے قوم عاد، قوم سمود، یہ وہ قومیں تھی جو اس زمانے کی سب سے زیادہ ٹیکنالوجی والی قومیں تھی، اور ان کے پاس بیسٹ ٹیکنالوجی اس وقت کی پائی جاتی تھی، وہ ترقی یافتہ قوم مانی جاتی تھی، وہ مال و دولت و ثروت والی قوم تھی، مگر یہ قوم کیا ہے نیست و نابود ہو گئی۔ کیوں نیست و نابود ہوئی؟ ظاہر ہے تکبر ان کے اندر پایا گیا، ان کے اندر کیا ہے کہ نافرمانی پائی گئی، ان کے اندر کیا ہے نبی کو قتل کرنے کی جرأت پائی گئی، اس کے علاوہ اور بھی متعدد رذائل ان کے یہاں تھے جو وہ نیست و نابود ہو گئے۔ تو وہ اپنے دل کو، اپنے دل پر گزشتہ لوگوں کی اپنے دل پر گزشتہ لوگوں کی داستان کو عرضے کرتے رہنا، یعنی اپنے دل کو بتاتے رہنا کہ گزشتہ میں کیسے کیسے لوگ تھے، کیا کیا چھوڑ کر گئے ہیں، ان کے محل موجود ہیں، لوگوں کے لیے نشان عبرت بنے ہوئے ہیں۔ مثلا کہا وَسِرْ فِي دِيَارِهِمْ وَآثَارِهِمْ فَانْظُرْ فِي مَا فَعَلُوا وَعَمَّا انْتَقَلُوا وَأَيْنَ حَلُّوا وَنَزَلُوا فَإِنَّكَ تَجِدُهُمْ قد انتقلوا عن الأحبة وحلوا ديار الغربة وكأنك عن قليل قد صرت كأحدهم۔ ان کے دیار و آثار میں سرگرم سفر رہنا۔ امام نے کہا یہ کہنے کے بعد کہ تمہارے اپنے دل پر ان کی زندگی کو باقاعدہ بتاؤ، ان کی زندگی کے آثار کو بتاؤ، زمانے کے لوگ، ظالم و جابر بادشاہ ہے اس کے بارے میں بتاؤ، ظالم و جابر قوم ہے اس کے بارے میں بتاؤ، کیوں؟ تاکہ وہ عبرت لے دل۔ پھر کہتے ہیں کہ ان کے دیار و آثار میں سرگرم سفر رہو، دیکھو، دیکھتے رہنا کہ انہوں نے کیا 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 اور کہاں سے کہاں چلے گئے۔ پتہ چلا کہ نہ جانے اس وقت ان کے پاس کیا کیا موجود تھا اور کتنے مغرور و متکبر تھے، لیکن سب کے سب کیا ہے مٹی میں مل گئے، کہاں وارد ہوئے، کہاں ڈیرا ڈالے ہیں۔ پھر تم دیکھو گے کہ وہ احباب کی دنیا سے منتقل ہو گئے ہیں اور دیار غربت میں وارد ہو گئے ہیں۔ گویا کہ تم بھی
उन्हीं में शामिल हो जाओगे। लिहाजा बाकी रहने के लिए तुम अपने दिल को नसीहत के जरिए से जिंदा रखो, और ये वो तमाम चीजें जो दिल को जिंदगी अता करती है, इंसानी मुआशरे को जिंदा करती है, उसे अंजाम देते रहो, देते रहो, देते। जज़ाकल्लाह। नाज़रीन किराम, ये हमारा 29वां एपिसोड था, और इंशाल्लाह कल हमारा आखिरी एपिसोड इस दरीचा रहमत का होगा। आगा जैसा कि आपको मालूम है, रमजान के पूरे 30 रोजे रखने के बाद जो है ईद आती है, और चांद रात में हम फितरा निकालते हैं। जी, तो मैं चाहूंगा कि आप फितरे का जो कीमत है और फितरा कैसे निकालते हैं थोड़ा सा उसको वाज़ेह कर दें, ताकि जो बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, व बिही नस्तईन व हुवा खैरुन नासिर व मुईन। ज़ाहिर है कि माह मुबारक रमज़ान तमाम होता है, चाँद नमूदार होता है, तो हमारे यहाँ ज़कात फ़ितरा वाजिब है। ज़कात फ़ितरा उस इंसान पर वाजिब है जो फैमिली का कफ़ील है, फैमिली का जिम्मेदार है, पेरेंट्स हजरात या सरपरस्त हजरात, ये उनके ऊपर वाजिब है। किस चीज़ पर निकाला जाएगा? साल में जो चीज़ें घर में सबसे ज़्यादा खाई जाती है, मसलन हमारे यहाँ सबसे ज़्यादा आटा खाया जाता है। लोग 2 टाइम कम से कम रोजाना ही आटा खाते हैं, या 3 टाइम रोजाना ही आटा खाते हैं। उस आटे से मुतअद्दिद चीजें बनाई जाती है, गेहूं से मुतअद्दिद चीजें बनाई जाती है। तो अब क्या है कि 3 किलो उसी शय का 3 किलो निकालना होगा जो सबसे ज्यादा खाई जाती हो। अब आटा अगर सबसे ज्यादा खाया जाता है, चूंकि रोटी बनती है उससे, तो जाहिर है कि उसकी कीमत या तो 3 किलो वो आटा निकाल दे एक आदमी का, एक फर्द का, या फिर क्या है कि उसकी पूरी कीमत अदा कर दे। मसलन अगर इस वक्त 30 रुपया किलो है, तो 3 किलो का मतलब 90 रुपया हमारे भारतीय जो करेंसी है उसके एतबार से, एतबार और दूसरे हो मुल्कों जाता की जो करेंसी है उस करेंसी के एतबार से ही भी वही 3 किलो का जो हिस्सा बनता है उतना ही निकालना वाजिब हो जरूरी है। जरूरी है। यानी जो हमारे जैसे यूपी में ज्यादातर लोग आटे के साथ साथ चावल भी खाते हैं, और बहुत से लोग हैं कि अच्छे वाले चावल खाते हैं, बहुत से लोग हैं कि दर्मियाने के चावल खाते हैं। तो तो उस जो एतबार जो से ज्यादा खाता है, अगर आटा ज्यादा खाते हैं तो आटा 3 किलो। जो लोग चावल ज्यादा खाते हैं, उनके यहाँ चावल ज्यादा बनते हैं पूरे साल में, तो उस चावल के ऊपर निकाल 3 किलो, जो भी कीमत है। अगर वो महंगा खाते हैं तो जाहिर है उस महंगाई के एतबार से वो निकाले, अगर सस्ता खाते हैं तो उसके एतबार से। जी, ये फितरा चांद देखने के फौरन बाद निकाल देना चाहिए। फौरन बाद निकाला जाएगा, और अगर कोई साहब 2-4 दिन पहले निकालना चाहें तो निकाल सकते हैं, लेकिन यह है कि नियत चांद रात ही आकर कही जाएगी। मसलन मुमकिन है कि कोई साहब निकालें ताकि जो गरीब है, जो मुफलिस नादार है, जो मुस्तहिक है, उस तक पहुंचा दिया जाए, ताकि उसकी ईद भी क्या है, वो रकम पहुंच अच्छी हो जानी जाए। चाहिए ताकि उसका हाँ, काम पहुंच जाए, आ जाए, तो वो और पहले भी उसके फितरा जरिए निकाल सकता है, लेकिन निकाल उसकी सकता है। नीयत क्या है, चांद रात आकर कर लेगा। रमजान के शुरुआत में भी कोई साहब फितरा निकालना चाहे तो वो निकाल सकते हैं, वो रमजान की लास्ट में आकर उसकी नीयत कर सकते हैं। जी, जी, अगर एक सवाल और यहाँ पे पैदा होता है, अक्सर ये बातें सुनने में आती हैं कि मसलन किसी अफराद के घर में 7 फितरे हैं, जी, तो कुछ लोग कहते हैं कि नहीं, ये सातों के सातों फितरे एक साथ ही देने चाहिए। ऐसा नहीं कि 3 फितरे किसी को दे दिए, 2 फितरे किसी को दे दिए, या 1 फितरा नहीं, किसी को दे दिया। ऐसा तो नहीं है कि एक ही जगह पे सारे फितरे देना, ऐसा तो नहीं है। बहरहाल दे सकते मुतअद्दिद हैं। जगहों पर, मुतअद्दिद मराकिज, मुतअद्दिद जगहों पर फितरा दिया जा सकता है। मसलन अगर फितरे की रकम 1000 रुपया हुई, तो क्या उस जी, रकम को 3 जगह डिवाइड करके दे सकते हैं? देखिए, डिवाइड करके दिया जा सकता है, इसमें कोई दिक्कत की बात नहीं है, लेकिन मसला यह है कि अगर हम डिवाइड कर रहे हैं तो वो जो रकम की कीमत है वो कम हो जाएगी, और इतनी रकम क्या है, एक आदमी के लिए क्या किफायत करेगी एक फैमिली के लिए? नहीं।
تو ایسی بالکل۔ صورت میں جب وہ کفایت نہیں کرے گی تو ایسی صورت میں بہتر یہ ہے کہ وہ پورا ایک فیملی کو دیا جائے، مستحق کو دیا جائے، جو اس کے لیے کفایت کرے، اس کے لیے عید کے ساز و سامان خریدنے میں مددگار ثابت ہو، لہذا یہ کام انجام دے۔ اور اگر بڑی رقم ہے، زیادہ رقم ہے، اسے متعدد حصوں میں بانٹنا چاہتا ہے تو بالکل تقسیم کر سکتا ہے، اس میں کوئی دو رائے نہیں۔ مطلب کوئی حرج نہیں۔ نہیں جی۔ ناظرین کرام، یہ تھا ہمارا 29واں ایپیسوڈ، اور آپ دیکھ رہے تھے اس میں مولا متقین علی ابن ابی طالب علیہ السلام کی وصیتیں جو سب کے لیے تھیں۔ ناظرین کرام، اب ہم آپ کی خدمت میں کل پھر حاضر ہوں گے دریچہ رحمت کا 30واں ایپیسوڈ لے کر۔ تب تک آپ کا میزبان نواب صابر آپ سے اجازت چاہتا ہے۔ شب بخیر، خدا حافظ۔